संगवारी हो, स्वागत है आप सब मन के मोर चैनल रिंजू खांडे ब्लॉग में। और आप सब मन ला मैं दिखावत हवं एक अच्छा चीज, जेन मोर पति अपन जीवन में आगे बढ़ना चाहत हे, ओला मैं आप सब मन से शेयर करना चाहत हूँ। दिखात हवं कि ये चीज का हरे। ये देखो, आप सब मन तो जान ही डरे हो संगवारी हो कि ये का हरे। संगवारी हो, जेन ह यूट्यूब अउ इंस्टाग्राम, फेसबुक के इखर मन के अगर सफर करत होही, एमा सफर करत होही अउ कंटेंट क्रिएशन के जर्नी में जेन होही संगवारी हो, तेन मन भली भांति एखर बारे म आप मन ह जानत हो। ये हरे ग्रीन पर्दा। अउ ग्रीन पर्दा काय के सेती लगाए जाथे, ताकि वीडियो के क्वालिटी अच्छा इनहेंस होए, अपन पीछे के जेन बैकग्राउंड है, जैसे ये दीवाल है, अगर दीवाल ला चाहत हो तो आप मन ह अच्छा से अच्छा बैकग्राउंड लगा सकत हो। एक एला लगाए के बाद एडिटिंग टूल्स में हमन ह लगाए के बाद ना मोर वीडियो में भी एडिट कर सकते हैं, तोरो वीडियो में एडिट हो जाए, आराम से हो जाए। देखत हवा, होशियारी मार के तोर वीडियो में तो वो अच्छा अच्छा हो जाए, मैं पीछू में लगा दूँ बैकग्राउंड मस्त मस्त वाला। ओखर लिए का करे? इही मेरन रही के तोला अपन वीडियो बनाना इही मेरन। हाँ, ओखर बाद फिर मैं बना दूँ। देखथन संगवारी हो, अब आगे बहुत अच्छा हमन अपन जीवन के शुरुआत करत हवन। अब आगे का सफलता मिलथे, अब मिल के रही संगवारी हो। ऐसे नहीं कि हमन मेहनत नहीं करबो, हमन ला फल नहीं मिलही। संगवारी हो, आप मन ला मैं क्लियर कट बता दंव, अगर फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम अउ यूट्यूब के जेन जर्नी है, एमा अगर आप मन मेहनत करत हो, एक दिन म नहीं मिलय, लेकिन एक दिन जरूर सफलता मिलथे। ये चीज ला मैं देखे हूँ अपन आँखी म, काबर के बहुत से ऐसे क्रिएटर मन ला मैं ह जानत हूँ, जिन ला मैं ह 2020 म, 25 म, 22 म, 21 म ऐसे देखे देखे हूँ। वो आज के डेट म ओकर जीवन देखबे त कहाँ से कहाँ पहुँच गए, बहुत ज्यादा बदल गए हवय। तो आप मन भी अगर इंस्टाग्राम, फेसबुक म इंटरेस्ट रखथव, तो जरूर आप मन ह एक बार ट्राई करहू। ये वाला ग्रीन पर्दा कोई ज्यादा महंगा नहीं रहा है, बहुत सस्ता मिलथे अउ आप मन के कंटेंट क्रिएशन में बहुत अच्छा हेल्प करही। तो संगवारी हवा, बहुत अच्छा लगत हवा एला अइसन देखते हुए, एक जुनून के साथ आगे बढ़त हवय मोर। जुनून तो है संगवारी हो मोर, एमा बहुत ज्यादा काम करहूँ चे मैं ह। भले ही देर सबेर लगही, देर होही जरूर, लेकिन एक टाइम में ना एक टाइम। अभी तो आप मन के सपोर्ट और प्यार और सहारा ही मोर लिए काफी रही, और मोटिवेट करहू संगवारी हो, मैं ह ये वाला जर्नी में अपन अच्छा से कंटेंट क्रिएशन कर पाऊँ। और आप मन के सपोर्ट, आप मन के प्यार ही ज्यादा अच्छा रही, काबर के शुरुआत में बहुत ज्यादा जरूरत रहिथे आप मन के प्यार के। और मैं एक झन सुरबइहा ल देखात हूँ, जेन ह अपन सुर अउ ना संगवारी हो। ये देखो, ये देखो, ये देखो, काला खाता, चूड़ी केला। ओ दे, ऐसे ऐसे मोर बेटा हवा, का बताऊं। संगवारी हो, आप मन से एक ठन अनुरोध हवय, आप मन ह ना कमेंट म मोल मोटिवेट करहू के भैया आप अच्छा करत हव, नहीं करत हव, कुछ ना कुछ जरूर लिख के बताहू, ताकि मोला आगे अच्छा से कंटेंट बनाए म आप हेल्प मिल सके संगवारी। जैसे मोला मिलथे, आप मन बहुत अच्छा अच्छा मोर लिए कमेंट करथव ना कि दीदी आगे वीडियो बना, ऐसे करके, तो मोला बहुत अच्छा लगथे। वैसे ही मोर पति देव ला भी सपोर्ट करहू संगवारी हवा, यही उम्मीद है भाई आप सब मन से। तो आप सब मन ला कैसे लगिस हवय हमर मन के ब्लॉग संगवारी हवा? अच्छा लगिस होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, ज्यादा से ज्यादा शेयर करू संगवारी हवा। और कौन कौन ऐसने हमरे तरह ब्लॉग बनात हव या ब्लॉग बनाना चाहत हवा, कमेंट करके जरूर बताहू। अउ मिलथन अगले वीडियो में, तब तक बर बाय बाय। अभी अउ हमर मन के सफर स्टार्ट हवय, ओखर वजह से मैं अपन वीडियो ल इही मेर समाप्त करत हवं। बाय बाय।